त्याच्यापर जेन महान कवी वा रे। असे सुंदर विषयरे माई। हाव नी। पब्लिकेन घुमा नाकच, रमाड नाकच। हा। अन वोनून देखन हमारो बी रमलेणू कन वाटच। वा रे भाई वा वा। कोनी का? हाव नी। असे जेन समाजेरे माई असे हिरा वेगे। वेगे, वेगे। वोनूर कौतुक करणू करण वाटच मनक्यान। वा रे। अब आपणो वेगो विषय वेगळो। हा। काई? हा। विषय विषयाचा पडू पाडू, गोड परमार्थ लागे कडू। कडू, कडू। कोनी का? हा। आपण ढाचा वेगळो छ। हा। आणि आपण नवीन पाल। वा। नवीन पिलपिल्ला छ। हा। नाचलंच बी, कुदलंच बी। वा। आणि आज ओमाई भुलरेच जग। हा। काई? वो होळीर पट्टा बी गळेम घाललंच। कोनी सेवा भाया को बाबा। हा। ईच आपणेन शिकवण दिने। हाव नी। जेन चौथो अवतार जेन रामराव बापू के। वा रे। जेर पेट असो चौथो अवतार आयो। हा। जेर परसराम बापूर बचन के। हा। कोनी? हा। करताणी भजन को वोन। वा। ब्रह्म विष्णु महेश भारी, तीन देरी रचना सारी। वा, वा। जग पसारो किदे भारी, ओ दन धरती थापो राम। असो सुंदर देह बणायो। असो सुंदर देह बणायो रे। आहो। ब्रह्म विष्णु महेश भारी। वा। तीन देहेरी रचना सारी। सारी। जग पसारो किदे भारी, ओ दन धरती थापो रे राम। कोनी का? हा। ओ दनच वो मातृ कोठारी माईती, पितृ कोठारी माईती। हाव नी। मातृ कोठारीम गो जनाच वोरो सदर वेगो ओ दन। वा रे भाई वा वा। कोनी का? बापूरो कुकरन कार्य वेवाळो छ, कु जायवाळो छ। हा। कोनी का? हाव नी। संत एकनाथ आपणो ज्ञानेश्वर महाराज को, नांद बिंदूच्या झाल्या गाठी, वा। तेच अक्षरी घातल्या ललाटी, आयुष्याची गणना कोटी तेव्हाच झाली. तेव्हाच झाली. गर्भेरे माई वेगो भिया. वा। करण ब्रह्मदेवता कम चलायो। ब्रह्मदेवता शोध किदो, तीन गुणेर गारा किदो। पाच तत्वेर भाग लिदो, पुतळा पैदा किदो राम। वा, वा, वा। असो सुंदर देह बणायो। असो सुंदर देह बणायो रे। ब्रह्मदेवता हकम किदो, सती मातान कन बलायो। हातेरे माई लकड़ी जलायो, संचित क्रिया कर्म लगायो। तारो कर्म लागो रे भाग। तारो कर्म लागो रे भगवान रे। आहो। ब्रह्मदेवता शोध किदो, तीन गुणेर गारा किदो, वा। पाच तत्वेर भाग लिदो, पुतळा पैदा किदो रे राम। वा रे भाई वा। कोनी का? हा। ब्रह्मदेवता हकम चलायो, हा। छठी मातान कन बलायो, हातेरे माई लकड़ी झलायो, वा। संचित क्रिया आणि कर्म लकायो, तारो कर्म लक दिनो रे राम। ओ दनच वेगो भिया। हा। कोनी का? हा। पण देका आपण काई ते काई। हा। आपणेन गर्भेरे माई, हा। आपण वचन दिने भगवानेन, भगवान, हा। तार नामेर हम विसर पडेदा कोनी। कोनी, कोनी। पण, हा। यात संसारे वाताणी, हा। हमनेन संसार हमनेन ई वाटरोच, हा। येरे माई आपण भुलरेचा। भुलरेचा। ये रंगे म तमाशा माई, हा। कोनी का? ये माई ई जीव गुरमळा गो। हा। अन जे खरो मार्ग छ, हा। ओ खरे मार्गेन आपण छोड दिनेचा। छोड दिने। हा। कारण को बाबा? हा। असो सुंदर देह बणायो। असो सुंदर देह बणायो। पहिलो पावरे दुधेरो लगायो, दुसरो पावरे फळेरो लगायो, तिसरो पावरे अन्नेरो लगायो, चौथो पाव पाणीरो लगायो। अरे भाई। तोन जन्मे आंग खाणो बणायो रे। तोन जन्मे आंग खाणो बणायो। कोनी? हा। अरे 9 महिना 9 दन। हा। हमनेन याडी, हा। गर्भेम रकाडी। गर्भेम रकाडी। ऊ उपकार हमनती फिटेनी। फिटेनी। पण, हा। परसराम बापू को, हा। अरे बाबा लार उधर से होटो फरन देख। देख। तू जन्मेन आयेर आंग। हा। जेन तारे सारू जन्मेर आयेर आंग खाणो बणा नाको, तयार कर नाको। बणा नाको तारो। ऊच कोनी, ओरे माई चार हाई नाको। हा। पहिलो पाव दूधेरो लगायो। वा रे वा। दुसरो पाव फळेरो लगायो। वा रे वा। तिसरो पाव अन्नेरो लगायो। हा। अन चौथो पाव, हा, पाणीरो लगायो। पाणीरो लगायो। जेन 6 महिना, हा, याडीरो आपण दूध पीदे। पीदे छा। ओ ताणी खाणो छ काई आपणेन? खाणो। 6 महिना ओन पाणी मत पिये द। हा, हा। ई ताकत ओरे माई भर दिनो। करताणी हमार चालू विषय पर। हा। हा, हमार भेन कविताबाई दिलीप राठोड, ये हमार आतेरो नायक, ये हमार भेने सामुती 21 रुपया म्हणे, धन्यवाद, धन्यवाद। वाह। कारण, हा, जन्मे आंग तोन खाणो बणायो। जन्मे आंग तोन खाणो बणायो। काय वेगो? काय? लार काय वेगो? केर? ठीक छे, ठीक छे। हा, पण एकदम उठगे, मन वाटो काई छ ना, काई ना। हा? कारण गर्भे मा भगवानेती किदो लबाडी, बार काढ प्रभु तोन भुलू कोनी। वा, वा, वा। बार आन बेईमान वे कोनी रे। कोनी रे मारो रे। बार आन बेईमान वे कोनी रे, कोनी रे आए वा। जना बार आताणी जीव, हा, बेईमान केवा, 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 केवा करेन लगो भिया। करेन लगो। कोनी का? हा। एरे सारू भुलगे हमें संसारी भाव, संसारी भुलू नको का करतोसी तापा। सावध होई बापा। आता हरिनाम जपा, जपा। कुळकुंज कोसल्याने वनी घरी बांधिले। दोन्ही तोंड बुजूनिया। माई गुंतू गुंतू मेले। गुंतू मेले। करताणी हम ओरे माई भुलागे। हा। आणि ये माईती हमनेन बार काढे सारू। हा। कोनी का संत महात्मा हमनेन जता जता आणि केरे जे बाबा। नळी फुंकली सोनारे, इकून तिकून गेले वारे। कोनी का? हा। हम भूल रेचा, ये माई भूल रेचा। हा। कारण, हा, तारो सुंदर देह बणायो। बणायो रे मारो रे। तारो सुंदर देह बणायो रे, बणायो रे, बणायो। ए ब्रह्मदेवता शोध कीधो रे, चित्रगुप्तेन कन बलायो। वा, वा। तार पाप पुण्येरी झडती लीधो। हा। खरो खोटो देखन दंड दिनो। वा। तोन गर्भेरी यातना भोगाए। रे मारो रे। वची गर्भेरी यातना भोगायो रे, भोगायो रे, आए वा। जना यम राजा हकम कीधो। हा। चित्रगुप्तेन कन बलायो। बलायो। आपणे कन, हा, जेन आज यूट्यूब चॅनल छ। हा। कोनी? हा नी। आज हमारो भाऊ अति कति भी भजन पुरा नाकच। हा। कोनी? हा। अन सीसीटीव्ही कॅमेरा छ आजेर काळेरे माई। अरे भाई, वा, वा, वा। कोनी म्हणे? हा। आजेरे काळे माई सीसीटीव्ही छ। पण वो टाइमेन हमने जन्मेर आयेर आंग, हा, दोई भजारे पर, हा, सीसीटीव्ही लगा दिनो। लगा दिनो। चित्रगुप्त लगा दिनो। लगा दिनो। ओ दन पाप पुण्येरी झडती लीधो, खरो खोटो देखन दंड दिनो। दंड दिनो। जेरो जेन देवाळो छ। जेरो जेरे पदरेम नाक दिनो। कोनी का? जेरो जेरे पदरेम आज जे बापू आचो कार्य करन गोच। हा। ऊ ओरे पदरेम आयवाळो छ भिया। हा। कारण भजन कच, वो ना एक भजन बोलतानी आपण वो चिचा पर बोलेवाळा छ। हा। तम तमार जाग पकडन रो। हा। हमने काही ज्यादा बोलेर छेनी। हा, हा। कारण हा। कर्म धर्म कर रे भिया नेक ब्रह्मा सटवी लगी अलेख। कर्म धर्म कर रे भिया नेक ब्रह्मा। ये सटवी लगी अलेख। ए कर्म धर्म करे सरे नेक ब्रह्मा सटवी लगी अलेख। कर्म धर्म कर रे भिया नेक ब्रह्मा। ये सटवी लगी अलेख। ए राजधानी माई भिया जलमेन आयो रे, जलमेन आयो। ऊ हरिचंद्र रे राजा दुष्ट ओर रे। फजिती किदे। रुईदासेर नसीब देख बरमा। हे सटवी लगिया रे। आओ। राजधानी माई भिया जन्मेन आयो। हरिचंद वुतो राजा। कोनी का? हा। हरिचंद राजा केरे माई जन्म लिदो? राजधानी मा। राजधानी मा जन्मेन आयो। हा। वा, वा। पण हाव नी। ओन ही दशा आय करन के काई? कर्म खावे झोले, तेथे कोणाचे न चाले। चाले। कोनी का? चाले। करमोळे माई करमोळिया रांधी खीर रे। दळ्या वेगो केला गो। दळ्या वच वरो। हाव नी। दळ्या करे ताकद ओरे माईच। शाबास। इच कोनी। हाव नी। पछ काई के? गोरोबा काकाऊ भक्ती कीदो। पंढरीर वारी उतो कदा न चुको। दोई हात तुटो काई लोको लेख बरमा। सजवी लगी लेखा। धर्म कर रबिया लेख बरमा। ए सटवी लगिया लेख। राजधानी माई कोनी का? हाव। गोरोबा काका भक्ती कीदो। कीदो। पंढरीर वारी कदा कदा न कोनी चुको। पण दोई हात तुटो काई लको लेख। लेख। हे भगवान, ओर का तुटे? हा। काई लेख लक मेलोची? कोनी का? इच कोनी। कैकई राम ऊ भरतेर याडी। दशरथ राजान रण जिताई। आंग काई वच परिस्थिती देख बरमा। सटवी लगिया लेख। कर्म धर्म कर रबिया लेख बरमा। ये सटवी लगिया लेख। कोनी का? हा। कैकई राम भरतेर याडी। हाव नी। दशरथ राजान रण जिताई। जिताई। जेन रण जिता सकच। हाव नी। आणि आंग काई वच परिस्थिती देख। देख। महाभारत वेगो भिया। हाव नी। जेन 12 वर्ष वनवास भोगेर काम पडो। 14 वर्ष वनवास। कोनी का? 14 वर्ष वनवास भोगेर काम पडो रामेन। हाव नी। कोनी? हाव। आवडा वाप जेन इपत्ती कचा जेन कर्म केनी छोडो कोनी। छोडो कोनी। जेन देव आदि देव। हाव नी। कोनी? कोनी के दिने ओन रघुकुल रीत सदा चली आई। हा। प्राण जाय रे बचन जाई। ना जाई। कोनी का? हाव नी। प्राण दे दिनो माटी पण बचन कोनी दिने। खर वात छ। कोनी का? असो पुरुषी उत्तम राम। हाव। ओन सुद्धा कर्म छोडो। मर्यादा पुरुषोत्तम। मर्यादा पुरुषी उत्तम राम जेन कर्म छोडो कोनी भिया। हाव नी। तो आपणेन छोड दे काई? छोडे नी। छोडे नी। करतानी काई कच? देवे कना छेनी भिया तारो न मारो। हाव। अंगारेर स्वभाव भस्म करेरो। वा भाई वा। स्वतः भस्म करे रे अंगार जळमा। सटवी लगिया लेख। कर्म धर्म कर रबिया लेख बरमा। ये सटवी लगिया लेख। देवे कन तारो मारो काई छेनी। छेनी। दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव। चोर आणि साव सारखाची। से सारखेच वो ना। हाव नी। ओरे माई काई नाग भिया बाळन भस्म करच। हाव। कोनी का? हाव। करन शिवभाऊ भजन लको भजनेर बानी। हाव। आपणेन कर्म भिया चुका तू आये नी। बोला। विष पितानी परिस्थिती देख बरमा। सटवी लगिया लेख। कर्म धर्म कर रबिया लेख बरमा। ए सटवी लगिया लेख। शिवभाऊ भजन लको भजनेर बानी। बानी। आपणेन संकट चुका तू आये नी। संकट चुका ते आवच काई? आये नी नी। हाँ, हमारे चालू विषय पर हमारो मित्र देवीदास भाऊ राठोड, मंगराम राठोड येनुर सामुती 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। कोनी? हाव नी। कर्म छोडो कोनी। छोडो। करन शिवदास भाऊ केरो भजनेर बानी। वा, वा। आपणेन संकट चुका तू आये नी। संकट चुकच। हा। पण चुका तू आवच काई? चुके नी। चुके नी। हाव। पछ विष पितानी देख परिस्थिती। वा। कोनी काई परिस्थिती वच भिया। जेरो जेन कळ जावच। अतरीच मारी राम रामीना पोरा वाळो रे। बाया तोल आवे।